हेलो जी, राम राम सारयां ने। आज के म्हारे ब्लॉग की शुरुआत होती है सुबह सुबह जोत बत्ती के साथ। नवरात्रे चाल रहे हैं और मिलू ने नहा धो के कर दी है जोत बत्ती और बरती म्हाम कोई हां नी घर में, वैसे जोत जात ला द्यां हां। और फिर म्हामने बना ली थी टमाटर प्याज की चटनी, क्योंकि सब्जी कुछ बनाई नहीं थी, तो फिर म्हामने सोचा चल टमाटर प्याज की चटनी बना ला। और यो देख ले विशेष मेरे गेल गेल पाछा हांडे जा बेचारा, कोनू ख्याब्यां में बड़दा। और फिर इसने मिल गई चून छानन की छलनी और इसके गेल लाग रहा खेलण। और फिर मैंने चीर चार का बना दी थी चटनी। और फिर चटनी का गेली तो कुछ भी, वो ये भी फिर म्हारे धरी थी मलाई, थोड़ी हो रही थी, तो फिर चल माँ जितनी है इतनी एक बिलो दूँ। फिर मैंने इसका घी घा निकाल दिया था, क्योंकि सूखी रोटी कुकर खावांगे। तो फिर हमने चटनी के गेली टिंडी धर के रोटी खाने की करनी थी तैयारी। तो फिर मैंने बिलो दिया था, एक लोटा हो रहा था मलाई का, तो ले लिया था वो। फिर मैंने उसका में थोड़ा हा ठंडा पानी डाला, थोड़ा हा, मतलब फिर वो आया कोनी। फिर मैंने उसका में थोड़ा गर्म डाला, क्योंकि फ्रिज में धरी रहे ना मलाई, तो ज़्यादा ठंडा हो गया था। फिर मैंने थोड़ा हल्का गर्म डाला। और विशेष मेरे गेल है, यो भी मांगा मन्ने भी दे दे टिंडी। फिर मैंने थोड़ी इस तक खुआई टिंडी बीच में। और फिर म्हारी ये देखो कितनी टिंडी बल्क हो गई थी तैयार, बहुत सारी लिकड़ जावे। जब बढ़िया दूध मिला तो, जब दूध बढ़िया नहीं मिला तो फिर मलाई ये कोनी आंदी बढ़िया। तो इस करके बाकी म्हारा पड़ोस में बहुत बढ़िया दूध देवे हैं, नू तो म्हारे पड़ोसी बहुत सही हैं बेचारे, सही दूध देवे, नू पानी पुनी रला का कोन देंदे, बढ़िया चीज़ दे दे हैं। तो फिर मैंने काढ़ दिया था घी, और इसमें तो फिर मैंने थोड़ा सा तो बाहर काढ़ लिया था, और बाकी मैंने गैस पर गरम कर दिया था। मखा ता दूँगी, ताने के बाद फिर यो सही रहा रहेगा। तो फिर यो देखो विशेष नू का मन्ने और भी दे दे, बाकी फालतू न देना। और फिर ये दोनों भाई लाग गए थे मस्ती करन, स्कूल में तो आ गया था मिलू। और फिर ये जुटे रहे थे खेलण में। और फिर हो गया था शाम का टेम और शनिवार था, तो फिर हम चले गए थे हनुमान का मंदिर में, क्योंकि वो तो मंगलवार ने जाया करे, लेकिन मंगलवार और शनिवार सेम में आ करे, तो फिर हम शनिवार ने चले गए थे। और फिर मंदिर में तो आने के बाद फिर हम आ गए थे बाहर खेतां में हांडण फिरण। चलो मखा हांड का आवांगे, क्योंकि फिर एक हफ्ता फिर नहीं म्हारे पा आया जांदा है। सीवी आया, उसकी रात की ड्यूटी हो जाएगी, तो फिर उसकी रोटी राटी बनानी पड़े इसकी ताई ने। और सीवी है मिलू का ताऊ का छोरा, इस करके म्हाम दोनों कट्ठे आया करां घूमण। और ये देखो फिर म्हाम आ गए थे हांडण फिरण और शिवानी लागी थी। फिर म्हाम कर रहा थे टाटा। ये देखो विशेष भी गेल करा रहा है, दे गेल का टाटा। तो फिर म्हाम घूम फिर के हो लिए थे उल्टे घर की ओर। तो ओके जी, हमारा ब्लॉग होता है यहीं पर समाप्त। तो राम राम जी सारयां ने।